ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ 21 क्विंटल धान खरीदी करे के आदेश जारी कर दे हे। मुख्यमंत्री ह कहिन हे कि किसान मन ले 3100 रुपया प्रति क्विंटल के दर ले धान खरीदी करे जाही। छत्तीसगढ़ विधानसभा के आखिरी दिन आज करीबन 13,000 करोड़ रुपया के अनुपूरक बजट पारित। प्रधानमंत्री आवास योजना अउ किसान मन ल बकाया बोनस के राशि दे बर करे गे हे प्रावधान। अउ जगदलपुर विधानसभा क्षेत्र के नवनिर्वाचित विधायक किरण देव ल भाजपा के नवा प्रदेश अध्यक्ष बनाए गे हे। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ 21 क्विंटल धान खरीदी करे के आदेश जारी कर दे हे। खाद्य अउ नागरिक आपूर्ति विभाग ह स्पष्ट करे हे कि प्रति एकड़ 21 क्विंटल के दर ले धान खरीदी के लाभ वो किसान मन ल घलो दे जाही, जउन मन ह ये आदेश के पहिली अपन धान बेच डरे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन हे कि छत्तीसगढ़ सरकार जनता ले करे जम्मो वादा ल पूरा करही। ओमन कहिन हे कि राज्य के किसान मन ले 3100 रुपया प्रति क्विंटल के दर ले धान खरीदी करे जाही। प्रदेश म ये बछर करीबन 130 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य हे। समर्थन मूल्य म धान खरीदी के एवज म किसान मन ल करीबन 40,000 करोड़ रुपया के भुगतान करे जाही। खबर के मुताबिक, राज्य म अब तक किसान मन ले समर्थन मूल्य म 15 क्विंटल धान के खरीदी करे जावत रिहिस हे, जेला सरकार ह बढ़ा के 21 क्विंटल कर दे हे। उहें, 3100 रुपया प्रति क्विंटल के दर ले खरीदी होए म किसान मन ल प्रति एकड़ करीबन 23,500 रुपया के उपराहा लाभ मिलही। मुख्यमंत्री ह कहिन हे कि 25 दिसंबर के देश के पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती के मउका म भाजपा के पूर्ववर्ती सरकार के कार्यकाल के आखिरी 2 बछर के धान खरीदी के बांचे बोनस राशि के रूप म करीबन 3716 करोड़ रुपया के भुगतान करे जाही। छत्तीसगढ़ के छठवां विधानसभा के पहिली सत्र के आखिरी दिन आज करीबन 13,000 करोड़ रुपया के अनुपूरक बजट पारित होगे। एमा राज्य के करीबन 18 लाख ग्रामीण परिवार मन ल प्रधानमंत्री आवास योजना के तहत पक्का मकान देबर करीबन 3800 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। एखर संगे संग किसान मन ल भाजपा के पूर्ववर्ती सरकार के आखिरी 2 बछर म करे गे धान खरीदी के बकाया बोनस के भुगतान बर घलो करीबन 3800 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली ए अनुपूरक बजट सदन म पेश करे रिहिस हे। एमा सत्ता पक्ष अउ विपक्ष के सदस्य मन ह चर्चा म भाग लीन। चर्चा के जवाब देवत मुख्यमंत्री ह कहिन हे कि प्रदेश के जनता मन ह मोदी के गारंटी यानी भाजपा के संकल्प यात्रा के प्रति अपन भरोसा जताए हे अउ ओमन ला छत्तीसगढ़ महतारी के सेवा के अवसर दीन हे। श्री साय ह कहिन हे कि माई लोगिन मन ला सशक्त बनाए अउ ओमन ला आर्थिक संबल दे बर महतारी वंदन योजना के प्रावधान करे गे हे। एखर बर अनुपूरक बजट म करीबन 1200 करोड़ रुपया आवंटित करे के प्रस्ताव करे गे हे। ओमन बताइन हे कि राज्य सरकार ह हर घर नल ले जल पहुंचाए के दिशा म घलो काम शुरू कर दे हे। ये योजना के तहत केंद्र ले मिलइया कुल राशि ले 1230 करोड़ रुपया के खर्चा राज्य सरकार ह वहन करही। ओमन बताइन हे कि अनुपूरक बजट म कृषक जीवन ज्योति योजना अउ केंद्रीय स्वास्थ्य योजना बर घलो विशेष प्रावधान करे गे हे। जगदलपुर विधानसभा क्षेत्र ले नवनिर्वाचित विधायक किरण देव ला भारतीय जनता पार्टी के नवा प्रदेश अध्यक्ष बनाए गे हे। पार्टी के राष्ट्रीय महासचिव अरुण सिंह ह बताइन हे कि भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा के निर्देश म किरण देव के नियुक्ति तुरते प्रभाव ले लागू होगे हे। खबर के मुताबिक, जगदलपुर के सामान्य सीट ले पहिली घांव विधायक चुने गे किरण देव एखर पहिली जगदलपुर नगर निगम के महापौर रहिन हे। 61 बछर के किरण देव ह बीएससी उपाधि प्राप्त करे के संग कानून के पढ़ाई घलो करे हे। ओमन अधिवक्ता होए के संगे संग खेती किसानी काम म घलो सक्रिय हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। चुनाव आयोग ह अवइया लोकसभा चुनाव के तैयारी शुरू कर दे हे। लोकसभा चुनाव के संगे संग चार ठिन राज्य म विधानसभा चुनाव घलो होही। आयोग ह देश के जम्मो राज्य मन के मुख्य सचिव अउ मुख्य निर्वाचन पदाधिकारी मन ल भेजे चिट्ठी म प्रशासनिक व्यवस्था ल सुचारू रूप ले संचालन करे के संगे संग मतदाता सूची के संबंध म दिशा निर्देश जारी करे हे। अधिकारी मन बतइन हे कि 2 जनवरी ले मतदाता सूची के पुनर्निरीक्षण के काम शुरू हो जही। पढ़इया लइका मन ल परीक्षा के तनाव ले दूरिहा राखे के उद्देश्य ले प्रधानमंत्री के कार्यक्रम परीक्षा पे चर्चा के सातवां चरण के आयोजन जनवरी महीना के आखिरी हफ्ता म प्रस्तावित हे। स्कूल शिक्षा विभाग के अधिकारी अउ जिला मिशन समन्वयक मन ले कहे गे कि परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म जादा ले जादा विद्यार्थी, शिक्षक अउ परिवार वाले मन के भागीदारी सुनिश्चित करे बर जम्मो स्कूल मन ल सूचित करे जाए। ये कार्यक्रम बर नामांकन के प्रक्रिया शुरू हो गे हे। एमा छठवीं ले 12वीं कक्षा के विद्यार्थी के संगे संग ये कक्षा के शिक्षक अउ लइका के माता-पिता मन घलो वस्तुनिष्ठ प्रश्न के उत्तर दे के अपन नामांकन करा सकत हे। बीजापुर जिला के सोमनपल्ली गांव म आज माओवादी मन ह मोबाइल टावर म आगी लगा दीन। ये घटना के बाद माओवादी मन ह तारलागुड़ा अउ भैरमगढ़ इलाका म बैनर पोस्टर घलो फेंकिन। भैरमगढ़ के थाना प्रभारी रविशंकर साहू ह बतइन हे कि माओवादी मन ह टावर के बैटरी बॉक्स म आगी लगइन, जेखर ले तीर तखार के क्षेत्र म मोबाइल सेवा प्रभावित होय हे। उहें, काली संझा माओवादी मन ह बीजापुर जगदलपुर रद्दा म पेड़ काट के रद्दा ल बंद करे के कोशिश घलो करिन। फेर कुछ एक देर बाद सुरक्षा बल के जवान मन ह पेड़ ल हटा के अवई जवई ल शुरू कर दीन। इही बीच सुकमा जिला के नागाराम इलाका म काली माओवादी मन के संग होए मुठभेड़ के दौरान सुरक्षा बल के जवान मन ह घटनास्थल ले दू ठिन रायफल के संगे संग माओवादी मन के सामान बरामद करे हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बतइन हे कि तलाशी अभियान के दौरान डीआरजी अउ कोबरा बटालियन के जवान मन ह माओवादी मन के शिविर ल घलो ध्वस्त कर दीन। कोंडागांव जिला के खाले मुरवेड गांव म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, डहार ले नागरिक संपर्क कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये मौका म सीआरपीएफ के कमांडेंट राकेश चौधरी ह स्थानीय स्कूल के विद्यार्थी मन ल खेल सामान, स्कूल बैग अउ टी शर्ट बांटिन। उहें, माहुरबेड़ा गांव के यंग स्टार क्लब ल क्रिकेट के सामान अउ खेल उपकरण दीन। श्री चौधरी ह कहिन हे कि स्थानीय परिवार अउ उंखर लइका मन के संग संपर्क बढ़ाना ये कार्यक्रम के मुख्य उद्देश्य हरय। ओमन कहिन हे कि स्थानीय लइका मन ल खेल के प्रति जागरूक करे के संगे संग ओमन ल स्वास्थ्य के प्रति घलो सचेत करे जा सकत हे। गुवाहाटी म चलत 85वां सीनियर राष्ट्रीय बैडमिंटन चैंपियनशिप म भारतीय रेलवे के महिला टीम ह कांस्य पदक हासिल करे हे। ये जीत म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के दीक्षा चौधरी अउ के प्रीति ह सुघ्घर प्रदर्शन करिन। ये दूनों खिलाड़ी रायपुर रेल मंडल म काम करत हे। प्रदेश म अवइया 1 ले 2 दिन के दौरान जाड़ म कमी आए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक पश्चिम विक्षोभ के सेती ये बेरा प्रदेश म बंगाल के खाड़ी ले नमी आवत हे, संगे संग हवा के दिशा म घलो बदलाव के संभावना हे। ये दौरान उत्तरी हवा के मंद पड़े ले न्यूनतम तापमान म 2 ले 3 डिग्री सेल्सियस के बढ़ोतरी हो सकत हे। उहें, प्रदेश के कुछ एक हिस्सा म बादल छाए रहे के संभावना हे। वरिष्ठ साहित्यकार अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी पंडित सुंदरलाल शर्मा के आज जयंती आय। ये मौका म प्रदेश म कतकोन कार्यक्रम होवत हे। इही कड़ी म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर म वरिष्ठ इतिहासकार आचार्य रमेंद्रनाथ मिश्र डहार ले संपादित श्री कृष्ण जन्मस्थान समाचार पत्र पुस्तक के विमोचन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह कहिन कि ये पुस्तक के माध्यम ले युवा मन ह पंडित सुंदरलाल शर्मा के संघर्ष योगदान ल जान सकही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ 21 क्विंटल धान खरीदी करे के आदेश जारी कर दे हे। मुख्यमंत्री कहिन हे कि किसान मन ले 3100 रुपया प्रति क्विंटल के दर ले धान खरीदी करे जाही। छत्तीसगढ़ विधानसभा के आखिरी दिन आज करीबन 13,000 करोड़ रुपया के अनुपूरक बजट पारित। प्रधानमंत्री आवास योजना अउ किसान मन ल बकाया बोनस के राशि दे बर करे गे हे प्रावधान। अउ जगदलपुर विधानसभा क्षेत्र के नवनिर्वाचित विधायक किरण देव ल भाजपा के नवा प्रदेश अध्यक्ष बनाए गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।